शुभ सकाळ पिलामाने आज आमे षष्ठ श्रेणीर भूगोल बहिर प्रथम चैप्टर जहाँकि पृथ्वी और सौरजगतर समस्त प्रश्न और उत्तर गुड़िक आलोचना करबा। तो डेरी न करी चलतु से गुड़िक आलोचना करबा। तो एक नंबर प्रथम प्रश्न रही सौरजगत कहले कौन बुझ। यार उत्तर रे तुमे माने लिखिबो सूर्यंक ठारू उत्पन्न होई शून्य रे घूरी बुलुथुबा 8टी ग्रह 3टी वामन ग्रह अनेक उपग्रह ग्रहाणुपुंज असंख्य उल्का और धूमकेतु को नहीं सूर्य सहित गठित होइथिबा परिवार को सौरजगत कुहाଯାଏ। परवर्ती प्रश्न दूरता क्रम रे सौरजगत रे ग्रह गुड़िकर नाम लेख। दूरता क्रम रे सौरजगत रे थिबा ग्रह गुड़िकर नाम हैला बुध शुक्र पृथ्वी मंगल बृहस्पति शनि यूरेनस और नेपच्यून। तापर प्रश्न पृथ्वी को काहींकी अद्वितीय ग्रह कुहाଯାଏ। पृथ्वी को एक अद्वितीय ग्रह कुहाଯାଏ कारण पृथ्वी पृष्ठ रे अधिक गरम बा ठंडा अनुभूत हुए नहीं। एथिरे वायु जल और अन्यान्य उपादान रहिथिबारु यह पृष्ठ रे जीवजगतर सृष्टि होई पारिछि और यह विभिन्न प्रकार जीवजंतु एवं वृक्षलता मानकर आश्रयस्थली होई पारिछि। तेणु पृथ्वी को अद्वितीय ग्रह कुहाଯାଏ। परवर्ती प्रश्न आमे सबुबेले चंद्रर गोटे पार्श्व देखु काहींकी। यार उत्तर रे लिखिबो चंद्र निज अक्ष चारिपटे घूरिबा पई एवं पृथ्वी चारिपाखरे परिक्रमण करिबा पई प्राय 27 दिन 8 घंटा समय नहीं थाई। तेणु यार आवर्तन और परिक्रमण समय प्राय समान होइथिबारु आमे सबुबेले चंद्रर गोटे पार्श्व देखु थाउ। विश्व ब्रह्मांड काहाको नहीं गठित। अनेक छायापथ निहारिका बा नक्षत्रपुंज तारका बा नक्षत्र ग्रह ग्रहणपुंज उपग्रह उल्का धूमकेतु इत्यादि को नहीं विश्व ब्रह्मांड गठित होइछि। उपग्रह काहाको कुहाଯାଏ। निजस्व आलोक नथिबा स्थिर आलोक देउथिबा जेउ ज्योतिष गुड़िक कौनसी ग्रह चारिपटे परिक्रमण करिथांती सेगुड़िक उपग्रह कुहाଯାଏ। चंद्र पृथ्वीर एक उपग्रह। परवर्ती प्रश्न सप्तर्षि मंडल साहाय्य तुमे ध्रुवतारार अवस्थान किपरि निर्णय करिबो। एहार उत्तर हेबो सप्तर्षि मंडल मध्यरु पुलह और क्रतु नक्षत्र दुईटी को एक काल्पनिक रेखारे जोग करी व्रत दिगरे उत्तर को बढ़ाइले ताहा जेउ उज्जवल तारका पाखरे पहुँचीब ताहा ही हेउची ध्रुवतारा। परवर्ती प्रश्न चंद्रपृष्ठ केउ केउ पदार्थ रे गठित। उत्तर हेबो चंद्रपृष्ठ अनेक शिला सुप्त आग्नेयगिरी गह्वर पर्वत और धूसर वर्षर विस्तीर्ण बालुका राशि को नहीं गठित। परवर्ती प्रश्न ग्रहाणुपुंज काहाको कुहाଯାଏ। उत्तर रे लिखिबो सौरजगतर मंगल और बृहस्पति ग्रह मध्यरे रहिथिबा असंख्य छोट छोट उज्जवल पिंड जेउगुड़िक निज निजर कक्षपथरे सूर्य को परिक्रमण करिथांती सेगुड़िक ग्रहाणुपुंज कुहाଯାଏ। एगुड़िक एक बृहत ग्रहर विभाजनित भग्न अंश समूह बोली जना पड़िछि। एक नंबर शेष प्रश्न छायापथ कहले कौन बुझ। शीत दिने आकाश रे उत्तर दक्षिण भावरे रही धला दिशुथिबा एक विस्तृत आलोकपथ देखा जाए जहाँ असंख्य नक्षत्रपुंज बा निहारिका को नहीं गठित ताहाको छायापथ कुहाଯାଏ। दुई नंबर प्रश्न कहूची शून्य स्थान पूरण कर। देखो पिला माने प्रथम प्रश्न अछि उल्का डैश रे गठित। यार उत्तर हेबो धूमकेतुर सल्फाइड। आम सौरजगत डैश छाईपथ रे अवस्थित आकाश गंगा। दूरता अनुसारे डैश ग्रह सूर्यंकर निकटतम बुध ग्रह होची सूर्यंकर निकटतम ग्रह। परवर्ती प्रश्न पृथ्वीर केतोटी प्राकृतिक उपग्रह रही। यार उत्तर हेबो गोटिए। महाकाश विज्ञानी माने केउ ग्रह को सौरजगतरु बाद देइछंती। प्लूटो को पिला माने महाकाश विज्ञानी माने तांकर सौरजगतरु बाद देइछ। 3 नंबर प्रश्न निम्नलिखित उक्ति गुड़िक मध्यरु ठीक उक्ति पाखरे ठीक चिन्ह दियो। देख पिला माने प्रथम प्रश्न रही
ନକ୍ଷତ୍ର ମାନଙ୍କର ନିଜର ଆଲୋକ ଓ ଉତ୍ତାପ ରହିଛି। ଠିକ୍ ଅଛି ବିଲେ ଏହା ପାଖରେ ଠିକ୍ ଚିହ୍ନ ଦେଇଦେବ। ଗ୍ରହ ମାନଙ୍କର କକ୍ଷପଥ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ବୃତ୍ତାକାର, ଏହା ବିଲେ ଭୁଲ ଅଛି, ଭୁଲ ଚିହ୍ନ ଦେଇଦେବ। ଗ୍ରହମାନେ ସୂର୍ଯ୍ୟ ଚତୁଃପାର୍ଶ୍ୱରେ ପରିକ୍ରମଣ କରିଥାନ୍ତି। ଠିକ୍ ଅଛି, ରାଇଟ୍ ଚିହ୍ନ ଦେଇଦେବ। ୟୁରେନସ୍ ଗ୍ରହର ପରିକ୍ରମଣ ସମୟ 48 ବର୍ଷ, ଭୁଲ ଅଛି ବିଲେ ଭୁଲ ଚିହ୍ନ ଦେବ। କୃତ୍ରିମ ଉପଗ୍ରହ ଗୁଡ଼ିକୁ ପୃଥିବୀ ତଥା ଅନ୍ୟ ଗ୍ରହ ଗୁଡ଼ିକୁ ପରିକ୍ରମଣ କରନ୍ତି। ଠିକ୍ ଅଛି ବିଲେ ଏହା ପାଖରେ ଠିକ୍ ଚିହ୍ନ ଦେଇଦେବ। 4 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ, ନିମ୍ନଲିଖିତ ପ୍ରତ୍ୟେକ ଯୋଡ଼ା ମଧ୍ୟରେ ପାର୍ଥକ୍ୟ ନିରୂପଣ କର। ଦେଖ ପିଲାମାନେ, ପ୍ରଥମେ ଆମକୁ ଗ୍ରହ ଓ ନକ୍ଷତ୍ର ମଧ୍ୟରେ ପାର୍ଥକ୍ୟ ଦର୍ଶାଇବାକୁ କହିଛି। ତମେ ମାନେ ଗ୍ରହରେ ଲେଖିବ ଗ୍ରହ ଗୁଡ଼ିକର ନିଜର ଆଲୋକ ଓ ଉତ୍ତାପ ନଥାଏ, କିନ୍ତୁ ନକ୍ଷତ୍ରରେ ଲେଖିବ ନକ୍ଷତ୍ର ଗୁଡ଼ିକର ନିଜର ଆଲୋକ ଓ ଉତ୍ତାପ ଥାଏ। ସେମିତି 2 ନମ୍ବର ପଏଣ୍ଟରେ ଗ୍ରହ ଗୁଡ଼ିକରେ ଲେଖିବ ଏଗୁଡ଼ିକ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କ ଆଲୋକରେ ଆଲୋକିତ ହୋଇ ସ୍ଥିର ଆଲୋକ ଦେଇଥାନ୍ତି। ନକ୍ଷତ୍ର ଗୁଡ଼ିକ ଏଗୁଡ଼ିକର ନିଜର ଆଲୋକ ଥିବାରୁ ସର୍ବଦା ମିଞ୍ଜି ମିଞ୍ଜି ଭାବରେ ଦେଖାଯାଆନ୍ତି। ଗ୍ରହ ଗୁଡ଼ିକ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କ ଠାରୁ ଏକ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଦୂରତାରେ ରହିଥାନ୍ତି, ଆଉ ନକ୍ଷତ୍ର ଗୁଡ଼ିକ ମଧ୍ୟରେ ସେହିପରି ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଦୂରତା ନଥାଏ। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ, ପ୍ରାକୃତିକ ଉପଗ୍ରହ ଓ କୃତ୍ରିମ ଉପଗ୍ରହ ମଧ୍ୟରେ ଆମକୁ ପାର୍ଥକ୍ୟ ଦର୍ଶାଇବାକୁ ହେବ। ତମେ ମାନେ ପ୍ରାକୃତିକ ଉପଗ୍ରହ ପଟରେ ଲେଖିବ ପ୍ରାକୃତିକ ଉପଗ୍ରହ ଗୁଡ଼ିକ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କ ଠାରୁ ଉତ୍ପତ୍ତି ହୋଇଥାଏ ଏବଂ କୃତ୍ରିମ ଉପଗ୍ରହ ଗୁଡ଼ିକ ମନୁଷ୍ୟ ଦ୍ୱାରା ତିଆରି ହୋଇଥାଏ। ଏହି ଉପଗ୍ରହ ଗୁଡ଼ିକ ସର୍ବଦା ନିଜ ଅକ୍ଷ ଚାରିପଟେ ଆବର୍ତ୍ତନ ଓ ଗ୍ରହ ଚାରିପଟରେ ପରିକ୍ରମଣ କରିବା ସହ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କ ଚାରିପଟେ ଘୂରିଥାନ୍ତି ଏବଂ କୃତ୍ରିମ ଉପଗ୍ରହ ଗୁଡ଼ିକୁ ବିଶ୍ୱ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ବିଷୟରେ ତଥ୍ୟ ସଂଗ୍ରହ ପାଇଁ ରକେଟ ସାହାଯ୍ୟରେ ପ୍ରେରଣ କରାଯାଇ ପୃଥିବୀ ପୃଷ୍ଠରୁ ଊର୍ଦ୍ଧ୍ୱରେ ନିଜସ୍ୱ କକ୍ଷପଥରେ ସ୍ଥାପିତ କରାଯାଇଥାଏ। ଶେଷ ପ୍ରଶ୍ନ, ନକ୍ଷତ୍ର ଓ ନିହାରିକା ମଧ୍ୟରେ ପାର୍ଥକ୍ୟ ଦର୍ଶାଇବାକୁ ହେବ। ଦେଖ, ନକ୍ଷତ୍ର ପଟେ ତମେ ଲେଖିବ ନକ୍ଷତ୍ର ଗୁଡ଼ିକ ରାତିରେ ମିଞ୍ଜି ମିଞ୍ଜି ଦେଖାଯାଉଥିବା ମହାଜାଗତିକ ପିଣ୍ଡ ଗୁଡ଼ିକୁ ନକ୍ଷତ୍ର କୁହାଯାଏ। ସୂର୍ଯ୍ୟ ହେଉଛି ଏକ ନକ୍ଷତ୍ର। ତାପରେ ନିହାରିକା ପଟେ ଲେଖିବ ନକ୍ଷତ୍ର ମାନଙ୍କର ବା ନକ୍ଷତ୍ର ପୁଞ୍ଜର ସମଷ୍ଟିକୁ ନିହାରିକା କୁହାଯାଏ। ନିହାରିକାରୁ ଅସଂଖ୍ୟ ସୂର୍ଯ୍ୟ ସୃଷ୍ଟି ହୋଇପାରେ। ଆଶା କରୁଛି ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣମାନଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଥିବ। ତେବେ ଜମାରୁ ଲାଜ କରିବନି, ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଲାଇକ୍ଟିଏ କରିବ ଏବଂ ଚ୍ୟାନେଲକୁ ନୂଆ କରି ଆସିଥିଲେ ଚ୍ୟାନେଲକୁ ନିହାତି ଭାବରେ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦେବ, ଯାହାଫଳରେ ଏମିତି ପ୍ରତ୍ୟେକ ଶ୍ରେଣୀର ପ୍ରଶ୍ନ ଗୁଡ଼ିକ ତମେମାନେ ଏଠାରେ ସହଜରେ ପାଇପାରିବ। ଧନ୍ୟବାଦ।